औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम मेरे प्यारे दोस्तों को, मैं हूँ आपकी दोस्त और हमदर्द सादिया सुहेल। अल्लाह ताला आपको ये जो दिन गुज़र रहे हैं ज़िलहज के, इससे मुस्तफ़ीद होने का तौफ़ीक़ अता फ़रमाए। अल्लाह सब पर अपनी रहमतें और बरकतें नाज़िल फ़रमाए। अल्लाह जो तमाम हाजी वहाँ गए हुए हैं और उनको अल्लाह ताला सही मायनों में हज अदा करने की साफ़ दिल के साथ अल्लाह की महब्बत के तहत जो वो गए हैं उनका जाना कबूल फ़रमाए। अल्लाह उनकी हिफाजत फरमाए, हर नागहानी आफत या किसी हादसे से महफूज रखे। अल्लाह इस हज की बरकत से हम जैसे लोग जो इस इंतज़ार में हैं बुलावे के, अल्लाह हमें उनके सदक़े हमें भी बुलाए। अल्लाह उनका जाना कबूल करे, अल्लाह उनको सेहत और ज़िंदगी अता फ़रमाए और इस हज से ऐसे ही वो वापस आए जैसे कोई नौमौलूद बच्चा, जिसके सारे गुनाह माफ़ हो जाते हैं। और जब हम शैतान को कंकरियाँ मार रहे हों तो हम ना सिर्फ उस शैतान को, बड़े शैतान को, हम अपने अंदर के शैतान को भी वहीं मार के कंकरियाँ वहीं फेंक कर आएँ। हम अलहाज तो बहुत फ़ख्र से लगा लेते हैं, लेकिन हम करप्शन करें, हम नाप तोल में कमी करें, हम अच्छा बता के गंदा माल बेचें, हम अपनी ज़िंदगी में वो तौर तरीका ना अपनाएं जो मेरे रब का हुक्म है, जो इस हज का मकसद है कि अपने आप को प्योरीफाई करना, अपने अंदर के शैतान को मारना। शैतान को कंकरियाँ मारने से वहाँ का हम एक एक्शन करते हैं, ये इसलिए करवा जाता है। वो जो वहाँ कोई शैतान नहीं खड़ा जो मतलब वहाँ जो आप उसको मारने से जो इंसान के अंदर का शैतान है उसे पता चले ये शैतान मेरा खुला दुश्मन है। मैंने अल्लाह की पैरवी, मैं अल्लाह का बंदा हूँ और मुझे अल्लाह की पैरवी करनी है, अल्लाह के बताए हुए रास्ते पे चलना है। मुझे इस शैतान मरदूद की पैरवी नहीं करनी, मुझे इब्लीस का पैरोकार नहीं बनना। ये अल्लाह को की खफगी का बायस है, ये अल्लाह का नाफरमा बरदार है। और इसने चैलेंज किया था कि मैं तेरी मखलूक को, इंसान जिसको अल्लाह आदम को आपने मेरे पे फौकियत दी है, मैं इसको गुमराह करने का, पर मेरे रब ने फरमाया था कि जो मेरे बंदे हैं वो कभी तेरे बातों में नहीं आएंगे। और अगर आ भी जाएँ, इंसान है, ख़ता के पुतले हैं, हमसे गलतियाँ गुनाह होते ही रहते हैं, लेकिन वो वापस पलट के मेरी बारगाह में आते और रो रो के मुझसे अपनी गुनाहों की माफ़ी मांगेंगे। तो ये अगर इसको समझ के, इसके एक एक फरीज़े को समझ के आप पढ़ें और रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का आखिरी खुतबा जिस मकाम जबल रहमत पे था उसका समझे। मैदान अरफात जो मैदान हशर भी होगा, जो मेरे सुना है कि वही मैदान हशर भी होगा, मैदान अरफात में उस खुतबे को याद करें, उस अज़ीम हस्ती को याद करें जो या उम्मती उम्मती करते रहते थे अपने रब के सामने कि मेरी उम्मत को कोई तकलीफ़ ना दे। 3 दिन से कमरे से बाहर नहीं निकले थे। से हज़रत फ़ातिमा ज़ोहरा रज़ी अल्लाह अन्हा के कहने पे बताया था कि दोज़ख में मेरे उम्मती भी होंगे। जब उनको ये बात उनको पता चला था कि अल्लाह के हुक्म से कि हम मुसलमान भी दोज़ख में जाएंगे, मेरे उम्मती भी जाएंगे, इतना गम हमारा। वो रकू में खड़े होके पाँव मुबारक उनके, मैं सदके जाऊँ उन कदमों शरीफ के, अल्लाह हम तो उनके पाँव के नीचे से गुज़रे हुए एक ज़र्रा भी हों तो ये हमारे लिए बहुत बड़ी सादत है। सूझ जाते थे उन्हें तो किसी चीज़ को नहीं बख्शवाना था या अल्लाह से माफ़ी मांगनी थी। अज़वाज मोहतरात कहती थी कि आप तो अल्लाह के नबी हैं, आप अपने आप को इतनी तकलीफ़ क्यों देते हैं, इतना टाइम क़याम क्यों करते हैं? तो वो फरमाते थे कि मैं अपने अल्लाह का शुक्रगुज़ार बंदा ना बनूँ। और वो सारी रात का क़याम और वो ज़रिया ज़ारोक़दार रोना अल्लाह के हजूर, वो सारा हम जैसे उम्मतियों के लिए था। और कहा उन लोगों को सबसे एक ज़माना आएगा, उन लोगों को सब पे फजीलत हासिल होगी। सहाबा इकराम ने पूछा, नाम लिया पैगंबरों, सहाबियों ने कहा नहीं, ने कहा मेरे वो उम्मती कि जिन्होंने ना मुझे देखा और जिनके दरमियान में मौजूद नहीं था लेकिन वो ईमान लाए।
آپ لوگ تو مجھے دیکھتے ہیں، مجھے جانتے ہیں، پھر ایمان لائے، اور وہ میرے صحابہ بھی مجھے جانتے ہیں، اور میرے تمام اللہ کے جو بندے ساتھ موجود ہیں وہ مجھے جانتے ہیں، لیکن وہ میرے امت ہی جو میری غیر موجودگی میں بھی مجھ پہ ایمان لائیں گے اور قرآن پاک پر ایمان لائیں گے۔ بس اللہ سب کے صدقے ہمیں بنا دے، اور میری بہنوں کے لیے یہ وظیفہ ہے، اور بہت ہی کرامت، لیکن اس یقین کے ساتھ کہ آپ کو اللہ یہ نعمت عطا فرمائے تو آپ ان کو نیک اور صالحہ بنائیں گے، معاشرے میں ایک بہترین مسلمان بنا کے بیچیں گے، خود بھی ایک ان ماؤں کی کو فالو کریں گے، حضرت داتا گنج بخش کی ماں جو سچ بولنے کی بیٹے کو جنہوں نے سکھایا اصل راستہ۔ ہر پیغمبر ایک ماں کے بدن سے پیدا ہوا ہے، ماں کا درجہ دیکھیں۔ میرے پیارے نبی حضرت محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وسلم اپنی والدہ کی لحد مبارک پہ جا کے جب دیکھا تو جا کے لپٹ کے زاروں کتاب رہے کہ کاش میری والدہ زندہ ہوتی، میں فرض نماز کی نیت کرتا، میں نماز پڑھ رہا ہوتا اور میری والدہ مجھے آواز دیتی اور میں فرض نماز توڑ کر اپنی والدہ کا حکم ماننے جاتا۔ یہ تھی میرے پیارے نبی کی خواہش، ماں کا مقام انہوں نے آپ کو بتایا۔ آج ہمیں یہ مقام ملا ہے، یا آج جس کے پاس مائیں ہیں وہ کتنی قدر کر رہے ہیں۔ اولڈ ہوم میں جا رہی ہیں مائیں، گھر پہ بیٹھ کے بچوں کی ڈانٹیں کھاتی ہیں مائیں۔ بہرحال اولاد کا بتا رہی ہوں، اللہ یہ اولاد صالحہ، اولاد نیک اولاد کا وظیفہ، جو ماں باپ کی عزت کرنے والی ہو، ماں باپ کی قدر کرنے والی ہو، بہترین انسان اور بہترین مسلمان ہو، اس کی دعا بتا رہی ہوں۔ وظیفہ ذرا لمبا ہے، تھوڑا سا، اتنا نہیں، 40 دن کا وظیفہ ہے یہ، اور اس کو عشاء کی نماز کے بعد آپ نے ایک بار کرنا ہے۔ اس میں آپ نے اپنے سامنے دودھ کا ایک کٹورا، دودھ کا ایک مگ یا ایک جگ رکھ کر یہ آپ نے وظیفہ کرنا ہے۔ وظیفہ میں آپ کو بتاتی ہوں کیا کیا پڑھنا ہے۔ وہ اس میں نماز کے عشاء کے بعد 40 دن تک سورہ علم نشرہ لگا 70 مرتبہ، سورہ علم نشرہ 70 بار آپ نے پڑھنی ہے۔ یا مصورو یا اللہ، یا مصورو یا اللہ، اس کا ورد آپ نے 313 بار کرنا ہے، اس کا ورد آپ نے 313 بار کرنا ہے، یا مصورو یا اللہ۔ آیت الکرسی آپ نے 11 بار پڑھ کر، آیت الکرسی آپ نے 11 بار پڑھ کر اس دودھ پہ دم کر لینا ہے، اور وہ دودھ دونوں میاں بیوی نے پینا ہے۔ 40 دن تک آپ نے یہ پریکٹس کرنی ہے، اور یہ میں سارا جو بتایا ہے اس کو لکھا ہوا بھی آپ کے سامنے اسکرین پہ آ جائے گا، تاکہ کسی کو اگر یاد رکھنے میں پرابلم ہو تو وہ اس پہ عمل کرے، اور انشاءاللہ تعالی اللہ آپ کو نیک اور صالح اولاد عطا فرمائے گا۔ بہت شکریہ۔